ए पिंकिया के माई का कहतनी महंगाई के जमाना आ गइल बा केहू कोनो सामान मांगे खातिर आवे त बहाना को दियो। कैसे बहाना कर तो कहला कि हम झूठ बोलबे ना करिला। अरे महाराज तो कोनो हम झूठ बोलत हई तारे से न बोलबोइत हई माने हमारा से बोला भाई झूठ है तो हमारे में झूठ नहीं के बोले के हम ना झूठ बोली। ठीक बा तू बहाना को दियो। ठीक बा का जने घरे होई कि ना पिंकिया के माई गे पिंकिया के माई आगे बाड़े गे फल्ला बो बोलतो नहीं सब बुढ़िया आ गई खिया का कहतनी अरे कहत रही नो कि तनी जाए करे है चांदी पेंसिल लावे। अच्छा आ तनी गाड़ी उड़ी देते पेंसिल निकाल के फिर पहुंचवा देता हूँ। तयावत अड़न पिंकिया के पापा नु तो पूछ के बताई कहां चबिया धइले अब भाग खाली बहाने करलू स उहे नु राख नखल देवे के मन तो मत देना गाड़ी वाली भइल है ऐसे बहाना कहां कहतनी कहतनी कि पिंकिया के पापा हम अरे 10 मिनट में आ जाए गाड़ी तनी दो बहाना मत करो। त आवत अड़न ओकर पापा पिंकिया के नु हां त चबिया कहां धइले बड़न दिहा तब नु ले जीबू के ऐसे ही बिना करे चबिया बहाना करे बहाना तू खूब बहाना करलू जाए जा मत द तू हमरो नाती के बियाह होई नु तो हमहु दहेज में गाड़ी ले। अरे केहू आई रहे हो उहे त आई रही सोनुआ के दादी कहताड़ी कि पेंसिल निकाले जाए के बाद तनी गड़िया दो तो का कहलू है। हम कहनी है कि पिंकिया के पापा हम त पूछ के बताई। तो ठीक बा केहू गाड़ी मांगे आई हां तो कही हो हां कि गाड़ी के टायर पंचर हो गइल बा अच्छा टंकी में तेल डालते तो हुड़ू हुड़ू चुआता जब गाड़ी स्टार्ट होता तो हरो हरो धुआं बिगता। ठीक बा ठीक बा ठीक बा। केहू आई तो इहे बहाना करी हो। ठीक बा हम जातनी। ठीक बा जाई। ए पिंकी के मम्मी बारू हो हां बानी बोली तनी अपन वाला कुर्सिया द ना बहिनी दू चार गो गीत ना ताई बनन का कही कुर्सी के तो टायर पंक्चर हो गइल बा कुर्सी में तेल डालला पर हुरु हुरु चुआता चालू कइला पर फक फकाता सर्विसिंग बिना तो एकदम बिगड़त या कुर्सी बताई कैसे दिही। बारा कैसन बारू हो तारा बहानो ना करे आवे हैं बहाना कइल जाला त बढ़िया से कि लोग विश्वास करे हैं कुर्सी वाला बनल बारू जा राख अपन कुर्सी भा तारा चबन कुर्सी वाला भइल बाड़ी मांगे कोनी के का हो अरे केहू आइलो रहे उहे ते आई रही मोहिता के माई का कहत रही कहताड़ी नु कि कुर्सी हमरा के दो दू चार गो हित ना त आइल बा हमरा है। हाँ तो हम कहनी हनु कि कुर्सी के टायर पंक्चर हो गइल बा हाँ ओमे तेल डालला पर भक भकाए लागता हाँ आ इस कुर्सी स्टार्ट कइला पर धुआं देता। अरे जा रे फछल तू ही हमारे कपारे गढ़ाई अरे तारा बहानो करे ना रे तो अपने नु बतैले रही तो हम तो गाड़ी के बता में रही और कुर्सी मांगलक तो तू कुर्सी के कह दे। ओ सुनो हां बोली केहू आवे हां कुर्सी मांगे खातिर तो कही हो कि कुर्सी के चारों पौवा टूट गइल बा हां कुर्सी में छेद हो गइल बा कुर्सी के पेंट उड़ गइल बा हां आ कुर्सी अब कोनो काम के नइखे रह। ठीक बा ये इतना कहियो ठीक बा तू तो झूठ बोला ना ना हमहू झूठ ना बोली लेकिन इतना बात जरूर कह दियो। बुझ गई नहीं बढ़िया से बुझ गइलू। हां अब कोई आई तो कर दे अब। ठीक बा ठीक बा। ए पिंकिया के मम्मी बाड़ू हो हां बोली अरे पिंकिया के पापा नहीं खान ना नहीं खा तनी काम रहे हो तनी का? पंचायती रहे द्वार पर तनी चल का करिए बहिनी पिंकिया के पापा के तो टांगे टूट गइल बा उनकरा में छेद हो गइल बा उनकर पेंट उड़ गइल बा बैठला पर गिर जाता है आदमी आ झोरा दड़न पिंकिया के पापा भाग तारा के तारा बहानो करे के लूर लेके त का बहाना करो तड़ू चाहे त ना पीता करबू तो हम जाइत हई का हो केहू आइलो रहे का सातना देरी से कहां रही गोलुआ के माई आई रही का कहत रही कहताड़ी कि पिंकिया के पापा कहां बड़न
पंचायती में तनी उनकरा के लिया जाए के बा। तो तू का कहलू है? तो हम कह देनी है कि पिंकिया के पापा के टंगरी टूट गइल बा, पिंकिया के पापा के में छेद हो गइल बा, उनकरा में से पेंट उड़ गइल बा उनकर, आ झरा जाना पैसा पर गिर जाता रहा। जा हो पगलो, खाली बोले के स्पेशलिस्ट हो। तो तू ही नु कहले रह मन तो करे तनी मार दी कुदारी के पासा से काहे हाला कइले हलो एकरा बहानो काहे हाला कइले हलो? हां तो का भौजी का भलवा अपने कहत रह कि ऐसे ऐसे कहिए कोई आई तो हां आ कहनी है तो कहत रह कि तारा बहानो ना कर, बताओ मारो तो हमारा के अरे तुम जैसे सिखाइबो खाइबो कइले अरे एकरा बोलहु ना आगे मते हम कुर्सी के सिखा के कोनी है त हमारे दिया कह देला कि पर गोड़ टूट गइल बा, उनका में छेद हो गइल बा। ये चलता तू बहाना करे के ना सिखावल जा कहानी नु के काहे तनक बोली निकलता। हां ये से झूठ ना बोले के चाहिए।